न्यंमि पासापिं, थौं निपु लोक बाखं ज्वना वया, छपु नेपाः देशयागु, मेगु फ्रान्सयागु। न्हापां नेपाःयागु बाखं न्यनादिसँ, गुपु न्यकू दुम्ह म्ये। वयां लिपा फ्रान्सया न्याखुं ब्वया तुति नांगु बाखं न्यनादिसँ। ज्वना वयागु बाखं आञ्चलिक नेपाली लोककथा भाग 2 नांगु सफुतिइ च्वंगु गुपु न्यकू दुम्ह म्येयागु बाखं भाय् हिलाःयागु खः। थ्व बाखं गण्डकी अञ्चलयागु बाखं खः। थ्व बाखं मुनातःम्ह नांजाःम्ह करुणाकर वैद्य हे खः। थ्व सफू रत्न पुस्तक भण्डारं पिकयातःगु दु। न्यनादिसँ बाखं गुपु न्यकू दुम्ह म्ये। बाखं थथे न्ह्याकातःगु दु। छगू देशय् छगू चिचाधंगु परिवार दु। व परिवारय् म्ह्याय् छम्ह, काय् स्वम्ह, अले मांबौ निम्ह दु। म्ह्याय्‌म्हेसिया नां सुन्दरी सुनकेशी खः। व बिया छ्वयेत्यःगुलिं वइ बौम्हं वयात जिचाभाजु छम्ह माला बियाः बिया छ्वयेगु दिं क्वःछित। क्वःछिनातःगु दिनय् जन्ति नं वल, तर सुनकेशी ब्याहा यायेत बुचः मब्यूगुलिं व छेँ लिक्क च्वंगु छम्ह सिमाय् थाहां वनाः बिस्नाच्वन। उखें थुखें गबय् तिमिहाल धुंकाः बल्ल बल्ल वयात खन। अले वइ बौम्ह वयाः धाल, "क्वहां वा, क्वहां वा, सुनकेशी रानी, बिया छ्वयेत्यल नि।" सुनकेशीं लिसः बिल, "क्वहां ला क्वहां वयेगु खः बा, ससः जुं धायेमाल नि।" थुलि धयाः सुनकेशीं हाम्वः छप्वः कुर्का हल। प्वः फ्यना स्वःबलय् बौम्ह सित। अले मामं वयाः वयात काः वन। मामं नं वयात अथे हे सःतल। सुनकेशीं थथे लिसः बिल, "क्वहां ला क्वहां वयेगु खः मां, माजुं धायेमाल नि।" हानं वं हाम्वःया प्वः छप्वः कुर्का हल। उखुन्हु चान्हय् वइ मामं नं सित। अले ला दाजुम्हं सःतः वल। दाजुम्हं नं अथे हे सःतल। सुनकेशीं न्हापा थें हे धाल, "क्वहां ला क्वहां वयेगु खः दाजु, दरपतं धायेमाल नि।" दाजुम्ह नं व हे कथं सित। अनं लिपा किजाम्ह वनाः सःतः वन। सुनकेशीं "क्वहां ला क्वहां वयेगु खः किजा, स्वांमि धायेमाल नि" धकाः धाल। थुलि धाये धुंकाः दक्व जन्ति छेँय् लिहां वन। वइ चिधिम्ह किजा खुदँ दत। व तताम्ह च्वनाच्वंथाय् च्वनेत्यन। तताम्हं "नयेत्वने, खिपाय् चुपाय् धाये दइ मखुनि, खँ न्यनेगु खःसा का नु" धकाः तलय् ब्वना यंकल। तर पलख जाय्‌काः किजाम्हं लःत्वने प्यय्‌चाल, चुफाय् ताःनल, कुने वने नु धकाः तसकं पिर यात। तताम्हं वयात कुने ब्वना यंकल। वं हानं नये मास्ति वल धकाः धाल। तताम्हं "दुसि पी, अले मरि छुनाः नके" धकाः पीकातल। दुसि पित, दुसिमा बुया वल, दुसि सल। तताम्हं दुसि मरि छुनाच्वंच्वं किजाम्हं नये मास्ति वल धकाः धाल। "का न" धकाः तताम्हं छुनाच्वंगु मरि भाजनं लिकयाः वइ न्ह्यःने वांछ्वया बिल। पाहालहूगु थाय् जुयाः मरि गुल्लु तुलाः वनाः तापाक वन। अन किजाम्हं सा च्वनीगु सागः छगू खन। व सागलय् गुपु न्यकू दुम्ह म्ये च्वनीगु जुयाच्वन। किजाम्ह सागलय् वनाः अन च्वंगु धौ कयाः त्वन। अले अन सत्तिक च्वंगु सिमाय् थाहां वनाः बिसिलाच्वन। वइगु अज्याःगु चाल खनाः गुपु न्यकू दुम्ह म्ये नं गुम्येयात अन पाः तयातल। न्हिनय् लः तं वंबलय् व किजाम्ह वयाः सागः यचुसे पिचुसे च्वंक सफा यानाः अन च्वंगु धौ नयाः हानं अन हे बिसिलाच्वं वन। थथे जुयाः गुम्येय् पाः च्वनाच्वंसां छुं ख्यले मन्त। उकिं गुपु न्यकू दुम्ह म्ये हे पाः च्वन। छन्हु वं व मचायात लात। अले वयात न्ह्याबलें सागः यचुपिचु याकाः तयेगु, अले अन हे तयाः नकाः त्वंकाः लहिनातल। वं थःगु गुपु न्यकू मध्ये छपु न्यकू लिकुयाः वयात बिल। व न्यकूतिं मचायात छुं आपत जुल धकाः धाःसा थ्व न्यकू पुल कि जि तुरन्त हे थ्यंकः वये धकाः धाल। मचां छन्हु व न्यकूया जाँच यानाः स्वये माल धकाः न्यकू पुल। न्यकू पूगुलिं न्यकू थुवाः म्येया पाहात पिहात हे तत्ति छ्यानाः अन तुरन्त हे थ्यंकः वल। छुं आपत मवय्‌कं अथे न्यकू पूगुलिं लिपांनिसें थथे म्वाय्‌क म्वाय्‌कं फुइ मते धकाः वयात न्वाना थकल। छन्हु धात्थें डाकुत छपथाय् वयाः अन च्वंगु दक्व सामान खू वल। मचायात नं ब्वना यंके त्यन। वं आपत जूगुलिं न्यकू पुल, तर न्यकू थुवाः पत्याः मजुयाः अन मवसे च्वन। सन्ध्या इलय् गुपु न्यकू दुम्ह म्ये गलय् लिहां वःबलय् अन मचा नं मदु, गलय् च्वंगु सामानत नं छुं नं मदुगुलिं डाकुतय्‌गु पलाः ख्वाः स्वयाः ल्यूल्यू वन। डाकुतय्‌सं मचायात स्यायेत्यंबलय् गुपु न्यकू दुम्ह म्ये थ्यंगुलिं दक्व डाकुतय्‌त वं स्यानाः मचा व थःगु दक्व सामान नाप वइगु छपु न्यकू नं ज्वनाः इपिं गलय् लिहां वल। बाखं क्वचाल। थ्व धुंकाः छपु फ्रान्सया लोक बाखं न्यनादिसँ। थ्व बाखंया नां खः न्याखुं ब्वया तुति। थ्व बाखं विश्व प्रसिद्ध लोककथाहरू नांगु सफुतिं चाहिँ नि नेवाः भाषां भाय् हिलाःगु खः। थुइत नेपाली भाषां भाय् हिलातःम्ह विजयराज आचार्य खः। थ्व सफू विवेक सृजनशील प्रकाशन प्रालि लिमिटेडं पिकयातःगु खः। आः न्यनादिसँ बाखं न्याखुं ब्वया तुति। थ्व इलय् खँ खः, छगू गामय् छम्ह बल्लाःम्ह साहु छम्ह दु। वइ जंगलय् वनाः सिकार याः वनेगु तःधंगु हे रहर दु। छन्हु साहु सिकार वनेगु धकाः वनय् चाःहिलाच्वंबलय् छगू तःधंगु पुखूया ध्यागुँय् च्वनाः छम्ह न्याखुं ब्वः न्या वइगु पियाच्वन। न्याखुं ब्वः खनेदं साहुं नं थःगु ज्वना वःगु तुपतं ताःहाकः यानाः कय्‌कल। न्याखुं ब्वः अन हे सित। सीम्ह न्याखुं ब्वः ज्वनाः व थःगु छेँय् लिहां वल। छेँय् वय्‌कथं वं भुतुसुवाःयात धाल, थौं बहनी जिमि पासापिं बिल यायेत वइतिनि। थ्व न्याखुं ब्वःयागु ला साक्क धाय्‌का ति। इमिसं नइबलय् तसकं साःधाधां लिछा लिछा कयाः नयेमा। साहुयागु खँ न्यनाः भुतू स्वालं साहुया पासापिन्त धकाः तसकं साक्क ला दाय्‌कल। पलख जाय्‌काः साहु बैगलय् वयाः धाःवल, थ्व न्याखुं ब्वःया ला बांलाक दाय्‌कि। जिं जिमि पासापिन्त थ्व हे न्याखुं ब्वःया ला नकेत सःता तयागु खः। साहुनं धाःकथं भुतू स्वालं न्याखुं ब्वःया ला तसकं हे बांलाक दाय्‌कल। न्याखुं ब्वःया ला ह्याउँसे च्वंक सिल। अले उकी थीथी प्रकारयागु भिं भिंगु थिके थिकेगु मसला तयाः साक्क दाय्‌कल। लायागु बास थपाय्‌सकं वल कि भुतू स्वालं नं मस्वसे च्वने हे मफुत। वं बिचाः यात, न्याखुं ब्वःया तुति छकू नं स्वये माल ला? छकू नं स्वयां सुनां सी? वं न्याखुं ब्वःया तुति छकू नं स्वत। तुति थपाय्‌सकं साः कि भुतू स्वालं मेगु छकू नं नं मस्वसे च्वने मफुत। छकू धाधां निकू धाधां वं तुति छपु हे नल। थुबलय् साहुया पासापिं सकलें छेँय् थ्यंकः वल। पासापिन्त नकेत साहुनं भुतू स्वायात सःताः न्याखुं ब्वःया सियातःगु ला, थन सियातःगु ला धाःगु पति भुतन खः, सियातःगु ला हिँ धकाः धाल। भुतू स्वालं छगः थलय् न्याखुं ब्वःया ला तयाः टेबलय् तये हल। साहुया पासापिन्सं न्याखुं ब्वःया ला तसकं साः धकाः च्वछाल। इमिसं ला ननं सवाः कयाः मि न्याय्‌कु न्याय्‌कुं ला नयाः न्याखुं ब्वः सिकार याना हःगुलिं साहुयात यक्व यक्व सुभाय् बिल। सकसिनं साक्क नयाः न्ह्याइपुका फुकाच्वन। थुबलय् साहुया देमाय् न्याखुं ब्वःया छपा तुति लाः वल। साहुनं भुतू स्वायात सःताः तमं धाल, थलय् न्याखुं ब्वःया छपा जक तुति दु, मेगु तुति ग्व? साहुयागु खँ न्यनाः भुतू स्वां ग्यानाः थुरथुर खात। वया छु धाये छु धाये जुल। थःम्हं नं स्वस्वं तुति छपुं नये लाःगु लुमंसे वल। तर उबलय् वं थःगु नुगः क्वातुकाः धाल, साहु भाजु, छिसं मस्यू जुइ, न्याखुं ब्वःया तुति छपा जक दइ। वयागु खँ न्यनाः साहुनं वाक्वसिनाः धाल, छु छं स्वये जि मूर्ख धकाः च्वना ला? का नु, जिं नापं ब्वना यंके छन्त, अले छंगु मिखां स्व। न्याखुं ब्वःया तुति छपा दइ कि निपा दइ धकाः। बफरा भुतू स्वालं साहुयागु खँ गथे त्वाःथले फइ, वं ग्याग्यां धाल, हस्, छिसं धाःथें जि वये साहु भाजु। कन्हय् खुन्हु साहु भाजु भुतू स्वायात थः नाप न्याखुं ब्वः सिकार याःगु पुखुलिइ ब्वना यंकल। साहु नाप लँय् वनाच्वंम्ह भुतू स्वां ग्यानाः मनमनं थःत बचय् यानाब्यु धकाः द्यःयाके फ्वंफ्वं वनाच्वन। इपिं अन थ्यंकाः पुखू ड्यागमय् दनाच्वंम्ह न्याखुं ब्वः खनाः भुतू स्वां मनमनं लय्‌ताल। उबलय् अन दनाच्वंम्ह न्याखुं ब्वः नं थःगु स्वभाव अनुसार वं छपा तुति थकयाः मेगु छपा तुतिं जक चुयाः दनाच्वंगु जुयाच्वन। थ्व दृश्य खनाः भुतू स्वांया न्हाय् म्वाकाः धाल, का स्वयादिसँ साहु भाजु, दक्व न्याखुं ब्वःत छपा जक तुतिं चुयाच्वंगु दु। जिं ला उखुन्हु हे धयागु खः नि, न्याखुं ब्वःतय् छपा जक तुति दइ धकाः, छि पत्याः मजू। भुतू स्वांया खँ न्यनाः साहुनं वयात क्वथीक स्वत। अथे स्वःगुलिं भुतू स्वां ग्यात। थुबलय् साहुनं तसकं लापा थात। लापा थाःगु सलं ग्यानाः दक्व न्याखुं ब्वःतय्‌सं निपा तुतिं चुयाः ब्वया वन। थ्व खनाः साहुनं भुतू स्वांयात हय्‌काः थें धाल, का धा, अझ नं छं मेगु छुं धायेगु ल्यं दनि कि? चंखम्ह भुतू स्वालं उबलय् धाल, साहु भाजु, छिसं उबलय् टेबलय् च्वनाः लापा थाना मदी? यदि छिसं उबलय् लापा थानादीगु जूसा उबलय् नं न्याखुं ब्वलं मेगु तुति नं पिकाइगु जुइ नि। भुतू स्वांया ई अनुसार खँ ल्हाये सःगु कला खनाः साहु भाजु गजब जुल। वयागु खँ न्यनाः साहुनं वयात छंगु चलाखि खनाः जि तसकं लय्‌ताल धकाः यक्व सिरपाः बिल। बाखं थन हे क्वचाल। बाखं क्वचाय्‌क न्यनादीगुलिं छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना।